हिया में केहू के समाज न जाला बोलवले बिना कतहूँ जागिल न जाला। दही बन के रहबा तो हो जई बटिका दूध बनी के कबहू हफाइल न जाला। देखिए एगो लड़की बिया जो उनके शुरू से ही बाबा भोलेनाथ के पूजा करती है। कहते कि हे भगवान हमार क्यों नो गवैया से शादी हो जाए। भगवान सुन लेता ने भैया और गवैया से शादी हो भी जाता। कुछ दिन बड़ा बढ़िया से चलता। कुछ दिन बाद वो पत्नी दुखी हो जाती है अपन पति से। वो गवैया पति से दुखी हो जाती है। वो पति एक दिन प्रोग्राम से आयल बने ब्यास दिया पूछत तने कि का हो का दिक्कत बा उहे बताओ तारी ये भैया। कहली कि ये सैया जी हमारा तो बड़ा मन में खुशी रहल कि देवता मनैनी त तोहके पहली लेकिन हम का जननी ये बलमुआ कि तोहरा में ऐसन ऐसन भी कमी बा जो उनकी बतावल नहीं खे जा सकत। कौना भाव में वो लड़की कहते भैया ध्यान देवे के हम का जननी के खत्म करो। खुशी मिलल सैया कि हौवा गवैया गीत गजल तू गावेला। खुशी मिलल सैया कि हौवा गवैया गीत गजल तू गावेला। मन मोर थोड़े भजिल दे बलमुआ हमरो मन मोर थोड़े भजिल दे बलमुआ हमरो सुननी नचनी यो नचावेला सुननी की नाचे ला नचावेला। आई भैया ढेर सारा आशीर्वाद आदरणीय गुरुजी बंटी वर्मा जी के तरफ से आशीर्वाद बा और संगे संगे बड़ भाई उदय जी कुशीनगर से ही आशीर्वाद आई। भाई के बहुत बहुत नमन बा। बाबू हो भाव में पवन बाबू हे राकेश जी मोहन ध्यान दो चपले रह तनी ए बाबू ए हे ए सखी सैया जी ले कह तारी कि सैया जी अरे तू का जनब कि जवानी पे का बीतता हो तुहार तो दिनों राति बहरिए गुजरता। क्यों ना भाव में कहता रही जितेश भाई छोड़ी के घर में जाला मस्त जवानी जाजी के दूसरे साथे काटता रचानी। छोड़ी के घर में जाला मस्त जवानी जाजी के बाहर काटता रचानी। फुर्सत न मिले सैया दिन में हमके रात के तू नहीं आवेला। बड़ी बेदर्दी हमें हो बड़ी बेदर्दी मन मोर थोड़े भजिल रे बलमुआ हमरो मन मोर थोड़े भजिल रे बलमुआ हमरो सुनली कि नाचे ला नचावेला हो सुनली नचनी यो नचावेला। अरे चापा हो
सैया जी इतना ले दुख बा हमारा दिल में कि हम सोचले रहते कि रउआ गईबो ना करीला नचैबो करीला तो हम लागल बियाह बल्कि हम मना कर दिल रहती अपन बाप भाई के। इतना ले हम बाना सुनतनी ताना सुनतनी गांव में कि कहीं मुंह दिखावे के लायक नहीं खी। कौना बात के दुख भाई सैया जी तारा बाप भाई के दोस्त ऐसा कलेश केहू के तार सही रौरे बताई अब कैसे हम रही। अब बताई जी इतना दुख कैसे केहू सही मोरे सैया जी बड़ी आगी बा मोरे राजा जी मोर बलमुआ सैया मोरे सैया जी मोरे राजा जी मोरे बलमु पिया ऐसे कलेश केहू के तार सही रौरे बताई हम के करा से कही। ए सैया जी बात एह बात के दुख बा हमारा अपन तगिरल जाला सैया हो समाज से संगे संगे हमरो के गिरावेला मन मोर थोड़े भइल रे बलमुआ हमरो मन मोर थोड़े भइल रे बलमुआ हमरो सुनली नचनियो नचावेला है सुनली कि नाचे ला नचावेला तुमको मेरे दिल ने मेरे दिल ने बाजो बाजो पुकारा है बड़े नाज से आवाज मिला दो मेरी आवाज से तुमको। और आइए सोनू सिंह जी रामपुर से आशीर्वाद बड़ भाई के नमन बा संग ही संग है आशीर्वाद श्याम स्टूडियो बांसडी रोड से भैया के तरफ से आशीर्वाद में नमन बा और बड़ भाई अनिल मिश्रा जी के चरण में नमन बा। लेकिन अंतिम लाइन में पत्नी कहती है बड़ा दुख के साथ ए सैया जी अब नैहर जाए नैहर जाती है देखो देवता मनौली पवली तोहरा लेखा में तो हो सोचली जे गावत हो खबर बंटी जैसन गीत हो। अरे हम का जनिए बेदर्दी कि तू ऐसा कुल काम करे लो देवता मनौली पवली तोहरा लेखा में हो सोचली जे गावत हो खबर बंटी जैसन गीत हो। लेकिन ए सैया जी अरे जवन सोचनी तवन भइल ना हो गइल बा मर रौरा तो खाली फोहरे फोहर गीत गावत लाली से रोटी मोरता खाली निक गीत गावल छोड़िए बलम जी अश्लीलते के लाइन में तू आवेला। ए बाबू कहतरी अंत में भैया हो अर्जुन जी निक गीत गावल छोड़िए बलम जी खेसरिए के लाइन में तू आवेला। मन मोर थोड़े भइल रे बलमुआ हमरो मन मोर थोड़े भइल रे बलमुआ हमरो सुनली नचनियो नचावेला है सुनली कि नाचे मन नचावेला है सुनली नचनियो नचावेला है सुनली मोर सैया
गोला ब्यास छा गोला यूपी बिहार में